एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। ऑपरेशन सिंदूर दे बाद पाकिस्तान प्रायोजित आतंकवाद गी उजागर करियै पाकिस्तान गी बेनकाब करने लेई सर्वदलीय शिष्टमंडलें गी बाह्रले मुल्खें च भेजने दा भारत दा कूटनीतिक अभियान शुरू। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें पाकिस्तानी गोलीबारी च मारे गेदे आम नागरिकें दे आश्रितें गी सरकारी नौकरी देने दी घोशणा कीती ऐ। मनोज सिन्हा होरें पुंछ च जवानें कन्नै मलाटी दौरान आखेआ जे ऑपरेशन सिंदूर भारतीय फौज दी दलेरी ते रणनीतिक ताकत दी जींदा मसाल ऐ। जम्मू कश्मीर सरकारै अनधिकृत वैबसाइटां बंद करने दा हुक्म जारी कीता ऐ। सब्भनें मैह्कमें गी बी आधिकारिक ईमेल्स दा निजी तौरा पर इस्तेमाल करने पर बी रोक लाई दित्ती गेई ऐ। ते जम्मू कश्मीर च शिक्षा दे अधिकार कनून तैह्त सरकारी स्कूलें च पढ़ने आह्ले 13 लक्ख कोला मते बच्चें गी मुफ्त कताबां ते वर्दी दित्ती जा'रदी ऐ। खबरें दी तफसील कन्नै पवन वर्मा। जेडीयू दे सांसद संजय कुमार झा हुंदी अगुवाई च इक सर्वदलीय शिष्टमंडल अज्ज ऑपरेशन सिंदूर बारै भारत दी कूटनीतिक आटुड़ी च ते पाकिस्तान आसेआ प्रायोजित आतंकवाद गी बेनकाब करने लेई पंजें मुल्खें दे दौरे उप्पर रवाना होई गेआ। एह् शिष्टमंडल Indonesia, Malaysia, the Republic of Korea, Japan ते सिंगापुर दा दौरा लाग, तां जे आतंकवाद कन्नै हर चाल्ली कन्नै निब्बड़ने लेई देसै दे दृढ़ रवैये ते पक्के ध्येइये गी स्हेई तरीके कन्नै दस्सेआ जाई सकै। जाने थमां पैह्ले मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई संजय कुमार झा होरें आखेआ। आतंकवाद जो है वो पाकिस्तान की स्टेट पॉलिसी है। इनके नकाब को उतारना, वहां से कोई दो चार लोग ऐसे नहीं आते हैं, पूरा स्टेट उसको स्पॉन्सर करता है, पूरा थ्राइव करता है स्टेट के सपोर्ट से। इस बात को पूरे दुनिया में जा करके बताना, ऐसा नहीं होगा कि हमारे यहाँ आकर के टेररिस्ट एक्टिविटी करते रहिए और उसको हम झेलते रहेंगे। इक बड्डे फैसले तैह्त उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे सरकार पाकिस्तान आसेआ कीती गेदी गोलीबारी च मारे गेदे लोकें दे परोआर दे इक नेड़मे सदस्य गी सरकारी नौकरी देग। उपराज्यपाल होरें एह् गल्ल पुंछ दे अपने दौरे दौरान आखी। पुंछ जाइयै एलजी होरें होए दे नुकसान दा जायजा लैता, घायलें दे परोआरें कन्नै मलाटी कीती ते अधिकारिएं कन्नै इक बैठक दी अध्यक्षता कीती। उ'नें तौले मुआवजा मिलने ते व्यक्तिगत ते सामुदायिक बंकर बनाने लेई इक विस्तृत योजना पेश करने दा निर्देश बी दित्ता। उपराज्यपाल होरें इस गल्लै दी पुश्टी कीती जे केंद्र सरकार ते यूटी प्रशासन दौनें गै पीड़ित ते उंदे परोआरें कन्नै खड़ोते दे न ते बन्ने आह्ले इलाकें च परतियै लोकें गी बसाने, चिकित्सा दी मदद ते सुरक्षा उपाएं लेई प्रतिबद्ध ऐ। श्री सिन्हा होरें जीएमसी रजौरी दा बी दौरा लाया ते घायलें कन्नै गल्लबात करियै उंदा हाल-चाल पुच्छेआ। इस मौके उप्पर बोलदे होई एलजी होरें आखेआ। मैंने अपनी आंखों से देखा है, रजौरी पुंछ में नहीं आ सका था, यहाँ के लोगों से मिला हूँ, प्रशासनिक अधिकारियों के साथ बैठक की है। अभी तक जो मृतक हैं, उन्होंने अपने परिजन गंवाए, उनको आर्थिक सहायता पूरी दी जा चुकी है। जो घायल लोग थे, ईश्वर की कृपा से सभी ठीक हैं, उनको भी जो आर्थिक सहायता अनुमन्य थी, वो दे दी गई। एक फैसला बड़ा आज हम लोगों ने किया है, पूरे जम्मू कश्मीर में इस शेलिंग के दौरान जितने लोग शहीद हुए हैं, के परिवार के एक सदस्य को सरकारी नौकरी दी जाएगी। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज आखेआ जे ऑपरेशन सिंदूर भारती फौज दी दलेरी ते रणनीतिक ताकत दी इक जींदी जागदी मसाल ऐ। भारती फौज दे इतिहास च इसगी इक ऐतिहासिक क्षण करार दिंदे होई एलजी होरें आखेआ जे इस ऑपरेशन ने इक ऐसी मसाल पेश कीती ऐ जेह्दे कन्नै साबत होई गेआ जे पाकिस्तान आसेआ कीती गेदी कुसै बी नापाक हरकत दा बनकदा परता दित्ता जाग। भारती जवानें दी बहादरी गी सलाम करदे होई उ'नें उंदी दलेरी ते हिम्मत दी सराह्ना कीती। अपने पुंछ दे दौरे दौरान उ'नें सेना दे जवानें कन्नै बी गल्लबात कीती ते भारती सेना दे युद्ध कक्ष दा बी दौरा लाया। जवानें कन्नै गल्लबात करदे होई एलजी होरें आखेआ। आपके शौर्य और पराक्रम से पूरा देश गौरवान्वित है और भारत के 140 करोड़ लोग पहले से भी सेना पर गर्व करते रहे हैं और मुझे लगता है कि इस ऑपरेशन सिंदूर के बाद आपके पराक्रम को, आपके शौर्य को देखते हुए वो प्रतिबद्धता और प्रगाढ़ हुई है, बढ़ी है। दुनिया में भी ये बात समझ में आ गई है कि अब भारत वो भारत नहीं है जिसके बारे में कुछ लोगों को गलत धारणा थी। ऑपरेशन सिंदूर दी सफलता दा जश्न मनाने लेई रियासी जिला दे कटरा च इक भव्य तिरंगा रैली दा आयोजन कीता गेआ। इस रैली च पूर्व सैनिकें, विद्यार्थियें, युवाएं, समाज दे मन्ने-परमन्ने दे लोकें ते मकामी लोकें हिस्सा लैता। सांसद जुगल किशोर शर्मा होरें प्रतिभागियें कन्नै मिलियै देशभक्ति दे नारे लाए ते भारती सशस्त्र बलें दी हिम्मत ते बलिदान गी नमन कीता। मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई सांसद जुगल किशोर शर्मा होरें आखेआ। भारत माता। माता की, भारत माता की। ये रैली उन शहीदों के सम्मान में निकाली गई है जिन्होंने अपनी जान देकर भारत की आन और बान और शान रखी है। और रही बात सेना की, तो भारतीय सेना ने जो पराक्रम दिखाया है, दुनिया ने देखा है। हम चाहते हैं कि भारतीय सेना का जितना मान सम्मान हो, उनका जितना मनोबल बढ़ाया जाए, उतना अच्छा है। उसी उपलक्ष्य पर आज बहुत ही अच्छी रैली का आयोजन भी किया गया है और भारतीय सेना का लोहा जो है, वो पूरी दुनिया ने माना। शांति ते एकता दे सशक्त संदेश कन्नै अज्ज बायज़ हायर सकैंडरी स्कूल मंडी पुंछ ने राश्ट्री आतंकवाद विरोधी दिन मनाया। इस कार्यक्रम च देशभक्ति गीत प्रतियोगिता ते राश्ट्री एकता गी होर बढ़ावा देने आह्ले प्रेरणादायक कार्यक्रम पेश कीते गे। इस दौरान आतंकवाद रोधी सगंध बी चुक्की गेई। इस कार्यक्रम च 215 शा मते विद्यार्थियें ते 23 स्टाफ सदस्यें हिस्सा लैता। इस कार्यक्रम दा मकसद आतंकवाद दे हानिकारक असर ते हिंसा ते नफरत दे खलाफ इकजुट होइयै खड़ोने दी लोड़ बारै जागरूकता फैलाना हा। इस मौके उप्पर बोलदे होई स्कूल दे प्रिंसिपल अनवर खान होरें आखेआ। और हम सारे जानते हैं, खासतौर से हमारी यूनियन टेरिटरी टेररिज्म का कितना शिकार रही है पिछले 30-35 सालों में। तो आज जो एंटी टेररिज्म डे हमने सेलिब्रेट किया स्कूल में, और ख़ासतौर से बच्चों को इसमें शामिल करने का हमारा मकसद ये था कि बच्चों को बताया जाए कि टेररिज्म के नुकसानात क्या हैं, कैसे इन लोगों से बचना है और कैसे अपने देश की अखंडता और एकता को बनाए रखना है। इस सिलसिले में आज हमने एक नेशनल इंटीग्रेशन सॉन्ग्स का कंपटीशन मुनअकिद करवाया। इस मौका पर हमारे जो टीचर्स थे, उनकी तरफ से स्पीचेस की गई। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना करदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। जम्मू कश्मीर सरकारै सब्भनें प्रशासनिक विभागें गी निर्देश दित्ता ऐ जे साइबर सुरक्षा सरबंधी मानक नियमें दी पालमा कीती जा ते .com जां .org आंगर दे प्राइवेट डोमेन दा इस्तेमाल करने आलियां अनाधिकृत विभागीय वैबसाइटां बंद करी दित्तियां जान। आम प्रशासनिक विभाग आसेआ जारी सर्कुलर मुजब सरकारी मैह्कमें गी अपनी आधिकारिक सरकारी डोमेन्स जिआं जे .gov.in जां jk.gov.in दा गै इस्तेमाल करन। एह्दे अलावा दफ्तरें दे कम्मै लेई प्राइवेट ईमेल दा इस्तेमाल करने पर बी पाबंदी लाई दित्ती गेई ऐ ते सरकारी संचार कम्मै लेई NIC email आईडियें दा गै इस्तेमाल कीता जाना लोड़चदा। सब्भनें मैह्कमें गी एह् हिदायत बी दित्ती गेई ऐ जे ओह् अपने समूलचे IT ढांचे दी आडिट जांच करोआई लैन ते इब्बी यकीनी बनान जे IT सुरक्षा सरबंधी नमें सरिस्ते ते लाइसेंसशुदा साफ्टवेयर दा गै इस्तेमाल कीता जा। जम्मू कश्मीर च सरकारी स्कूलें च पढ़ने आह्ले 13 लक्ख शा मते विद्यार्थियें गी शिक्षा दे अधिकार आह्ले कनून तैह्त मुफ्त वर्दी ते कताबां थ्होआ'रदियां न। पैह्ली थमां अठमीं जमात दे तकरीबन 8 लक्ख विद्यार्थियें गी वर्दी ते तीसरी थमां पंजमीं जमात दे 5.5 लक्ख विद्यार्थियें गी मुफ्त कताबां दित्तियां जा करदियां न। स्कूलें च बच्चें दी दिक्खभाल लेई 13,804 आयां ते हैल्परें दी मदद कन्नै 15,000 शा मती प्री प्राइमरी क्लासां शुरू कीतियां गेदियां न। 1350 स्कूलें च व्यावसायिक शिक्षा बी दित्ती जा'रदी ऐ, जेह्दे कन्नै 1,34,000 विद्यार्थियें गी बक्ख-बक्ख हुनर सिक्खने दा मौका थ्होग। धार्मिक सैलसफा च सकारात्मक सुधार दे बाद ज्हारां पालकी आह्ले ते घोड़े खच्चरें आह्ले श्री माता वैष्णो देवी यात्रा पर परतोई आए न ते तीर्थ यात्रियें दी मदद च अपनी अहम भूमिका निभा करदे न। पिछले दिनें भारत ते पाकिस्तान बश्कार बनी दी तनोतनी आह्ली स्थिति दे चलदे यात्रा च कमी आई गेदी ही ते इस करियै 5000 शा मते पालकी आह्ले ते घोड़े खच्चरें आह्ले अपने-अपने घरें चली गेदे हे। लेकिन इस यात्रा च हून परतियै बाद्दा होआ करदा ऐ। इंदे परतोने कन्नै मकामी अर्थव्यवस्था च यात्रुएं दी गिनतरी च बी बाद्दा होआ करदा ऐ। इक पालकी आह्ले ने आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई आखेआ। इस समय है कि हमें थोड़ा अभी ठीक है काम। 7-8 दिन पहले हम घर पे चले गए थे, इधर यात्रा ज़्यादा बंद हो चुकी थी, इधर माहौल ख़राब था। अभी इस समय है ये कि अब ठीक काम चल रहा है। अभी यात्रा भी 10-15 हज़ार यात्रा भी आ रही है रोज़ की। हम यही सोचते हैं माता रानी के दरबार में आना भी चाहिए, आ रही भी रही है वो अच्छा। इस समय कोई खतरे वाली कोई कुछ भी बात नहीं है अभी है। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। ऑपरेशन सिंदूर दे बाद पाकिस्तान प्रायोजित आतंकवाद गी उजागर करियै पाकिस्तान गी बेनकाब करने लेई सर्वदलीय शिष्टमंडल गी बाह्रले मुल्खें च भेजने दा भारत दा कूटनीतिक अभियान शुरू। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें पाकिस्तानी गोलीबारी च मारे गेदे आम नागरिकें दे आश्रितें गी सरकारी नौकरी देने दी घोशणा कीती ऐ। मनोज सिन्हा होरें पुंछ च जवानें कन्नै मलाटी दौरान आखेआ जे ऑपरेशन सिंदूर भारती फौज दी दलेरी ते रणनीतिक ताकत दी जिंदा मसाल ऐ। जम्मू कश्मीर सरकारै अनाधिकृत वैबसाइट बंद करने दा हुक्म जारी कीता। सभनें मैह्कमें च बी आधिकारिक ईमेल्स दा निजी तौरा पर इस्तेमाल करने पर बी रोक लाई। ते जम्मू कश्मीर च शिक्षा दे अधिकार कानूनै तैह्त सरकारी स्कूलें च पढ़ने आह्ले 13 लक्ख कोला मते बच्चें गी मुफ्त कताबां ते वर्दी दित्ती जा'रदी ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।